में शॉर्टकट में कहता उनका घर में एगो संतान ना रहे तो रानी कहली राजा से कि सुनत नहीं तो का धन संपत्ति बा आदमी जन बा आमला फायला बा घोड़ा हाथी सब कुछ बा एगो संतान नहीं के तो हमनी के कुछ नहीं मन नहीं खेला तो वो कहनी जे तो का करी आ तो कोनो पंडित जी के बोला ले आई तनी देखाई अपन जे काहे हमने के एगो संतान नहीं थे तो महाराज उठने तो जाके पंडित जी के लिया होनी पंडित जी होनी बैठनी तो कहनी जे ए महाराज रहुआ घर में तो 3 गो भूत बा कैसे संतान हो रानी पूछली जे ए पंडित जी तो बताई कौन कौन हमारा घर में भूत बा जे हमारा संतान नहीं थे हो तो बताई जो पंडित जी बताओ तरम दीदी लो ई न कहले जो हमरे के कहता ना ना ई ओ भैया कहले दीदी कहले मानी न कहे के बा हम आज वाली रोगलो से कुछ लेके जाए के आ दे के जाए के लेके जाए बा देखे लेके जाए बा लेके जाए तो पंडित जी कहली जे 12वां विष्णु महेश 3 गो भूते बाड़े सब तो बताई लो 12वां विष्णु महेश भूत वो पंडित जी बता देता है जे ये 3 भूत बाड़े सब वही से तारा बाल बच्चा नहीं थे तो अब तो राजा गांधी कहे लागल जे तो एकर उपाय करी आ तो उपाय कहा करी दक्षिणा ले आई पूरी दक्षिणा ले आई हम हटा दे खाली तो काटा लागी आ तो ले आई 5 गज मरखी एथी 5 गज मलमल 5 किलो लड्डू आ एगो हड़िया तो कहले जे हम जाए भो हमरा आदमी जन सब कुछ लागल बा हमला फायदा सब कोई बा हम जाई सब कुछ ले आवे तू पैसा लगे जा बोले पंडित जी तो उनका के फूल मल मल अपने ले आवता मरतीन आ 5 गो लड्डू आ गोहार के है गले ते एगो हड़िया लेके आइले आ कहले जे दान दक्षिणा कुली ले धो दो हम लेके सब हड़िया में कस दो तो दान दक्षिणा सब हड़िया में कसा गई सब धरा गई तो पंडित जी कहता नहीं जे तब ले जा कहाँ ले जाए आ दरिया के तीरे उठाओ तो महाराज कहता नहीं जे हम कहाँ लेके जाए बताओ हमारा अपना हमला फैला आ तू भेजा तरह जे हड़िया उठाओ दरिया के किनारा ले जा तू ही ले जा और पंडित जी अपना घरे लेके चल गए दरिया के किनारा ले जाता रहा तो लेके अपना घरे चल गए पंडित जी 5 किलो लड्डू मिला रहे लेके चल गई पंडित जी अब तो दिने दिने उनका घर में दिने दिने 100 तक रावण ना रहे तो दोनों व्यक्ति बतियावे लो जे देखी ना 3 गो भूतवा रहला सब के पेट भरत रहला और 3 गो भूतवा चल गए सब तो हम निकला भूत कहले सही बतिया हमें एकरा से कहे सो अपने में पूछे लो बुझावे लो तले दीदी लो शिव चर्चा में जात रहे लो तो राजा साहब पूछनी जे ए भैया ए दीदी तू लोग कहाँ जाता रह तो वो लोग तारा बोल जे बाप रे यहाँ से हमने के गोर लागत नहीं से प्रणाम करत रहनी है सब आई तो हमारे से पूछे था जे कहाँ जाता रह लोग भैया दीदी कह के बुलाओ तने जाता नहीं से शिव चर्चा में तो वह के कहनी हमहू चलब तो ना रुआ न चली रुआ लगे हमनी के प्रसाद लिया के देख तो ना हम चलब जब चल संगे ला गईनी तो वहाँ गईनी तो दीदी लोग उत्तर भरा के जेकरा जौन समझा दिल में रहे तवन अपन कहनी लोग घरे लेके ना गईनी लोग तो वो कहले जे तनी हमरो मन करता हो एथी के स्तर पर जाए के हम सब दीदी जे जाई वहाँ के 3 गो सूत्र बतौनी प्रणाम करनी आ प्रणाम क के अब अपन दुख सुनावे लगनी महादेव जी से दीदी लोग का सुनावता नहीं महादेव जी से सुनावता नहीं जे डॉक्टर की है गईनी गुरुजी
गिरीश डॉक्टर की आ गई